जी ए देवर जी, आज कॉलेजवा नहीं जैबू की? कितना टाइम हो गेली, तू कब से फोनवे में घुसल हको। हाजी ए बाबूजी, तोहरा नहीं पता है कि आज संडे है, आज कॉलेजवा क्लोज न है, जाके की करबे तू ही बताहो। आजी कॉलेजवा बंद है तो घर पर न पढ़ल जा है, कुछ पढ़बू तब न काम देते, ई फोनवा में घुस के कौची होते, कोनो लड़की उड़की के चक्कर है की जी? आजी नहीं भौजी, ऐसा बात नहीं है। देखो ने चंदनमा शादी कैल के हा, कन्हैया बड़ी गोर मिले, वही देख रही है। आजी चंदनवा पढ़ लिख के नौकरी कैलखिन तब ना उनकर शादी भेले जी, और कन्हैया गोर मिलले, तुहू पढ़बो तो तोरो गोर मिलतो, दोसर के काहे देखो हो। दहेज में नई गाड़ी घोड़ा सफरिया मिलता हो, दहेज में नई गाड़ी घोड़ा सफरिया मिलता हो, ए देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो, देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो। देवरा पे जादी रहतई कृपा तोहरा ए भौजी, देवरा पे जादी रहतई कृपा तोहरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतई हीरोइन नियन गोरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतई हीरोइन नियन गोरा ए भौजी। सब दिक्कत दूर हो जैतै भौजी, मिलतै जे तोहर साथ हो। पढ़ाई लिखाई पर ध्यान लगावा, बेसी बनावा नहीं बात हो, सब दिक्कत दूर हो जैतै भौजी, मिलतै जे तोहर साथ हो। मन भो हमर बात तानो करिया मिलता हो, मन भो हमर बात तानो करिया मिलता हो, ए देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो, देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो। अपन बहिन से कराई दा भौजी अंतिया सिख के सेटिंग जी, चंदन यदुवंशी संगे उ रोजे करेले जाहै डेटिंग जी। अपन बहिन से कराई दा भौजी अंतिया सिख के सेटिंग जी, चंदन यदुवंशी संगे उ रोजे करेले जाहै डेटिंग जी। दुनिया हमर हो जैतै अंजोरा ए भौजी, दुनिया हमर हो जैतै अंजोरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतै हीरोइन नियन गोरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतै हीरोइन नियन गोरा ए भौजी। अजी ए भौजी, तनी हमरा पर कृपा कर दाजी। हाँ तो बिना पढ़ले कोई उपाय नहीं होतो। हेगे रितुआ, हेगे अंजलिया, अरे सब जल्दी जल्दी मिल के हेने आवी ने रे। की भेलौगे? देखी नेगे ई लइकवा लागो है जानल पहचानल है। आई बप्पा, आई तो बैग ले ले होगे। आगे लगो है रहिया भुला गेल है गे, चली ने पूछबै केकरा हिया जैतै। आजी कहाँ जाहो जी? अजी ससुराल जा रहे हैं। अजी ससुरा के नाम की हको? अजी नाम तो नहीं जानते हैं, लेकिन जो मेरे ससुर जी है ना, वो बहुत बड़े आदमी हैं। अच्छा, अंबानी हकुम की? अजी मजाक मत उड़ाइए, उनसे भी बड़े आदमी हैं। Mix by Deepak Dilkash. चेहरा तो जाना पहचाना है, बोलिए मुसाफिर कहाँ जाना है। अरे ये जी, अरे बोलिए। चेहरा तो जाना पहचाना है, बोलिए मुसाफिर कहाँ जाना है। नहीं अंबानी नहीं टाटा ट्रम्प है, नहीं अंबानी नहीं टाटा ट्रम्प है, मेरे ससुर जी को दूगो पेट्रोल पंप है। ओहो, ओकरा बारे में बोल रहे हैं। एगो नवादा एगो मीरगंज है। ससुर जी को दूगो पेट्रोल पंप है। हमरा ससुर जी को दूगो पेट्रोल पंप है। पेट्रोल पंप तो है लेकिन किसका है ये नहीं पता। दूगो साली है आंगनबाड़ी के टीचर, साला दिन भर घूमता बन के फटीचर। अजी जानते हैं दिन भर शिखर खाता है। आगे रहुलवा है की गे, उहे दिन भर शिखर खा के थू थू करते रहो। नहीं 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 नहीं, मेरा साला के नाम राहुल राहुल नहीं है, वो तो हमारा दोस्त के नाम है। दूगो साली है आंगनबाड़ी के टीचर, साला दिन भर घूमता बन के फटीचर। दुआरे के अगुआ में हैंड पंप है, दुआरे के अगुआ में हैंड पंप है। मेरे ससुर जी को दूगो पेट्रोल पंप है। हमरा ससुर जी को दूगो पेट्रोल पंप है। हमरो सासू जी हखिन मुखियाइन, हेड मास्टराइन से दिलखिन रिजाइन। अजी इसी बार जीते हैं पूरे 2000 वोट से। अच्छा लगो है मुखियाइन चाची के दमदा हखिन गे। नवादवा वाला हो की मेहमान? हाँ जी सही पकड़े हैं। तब हम आपका साली न लगेंगे जीजा जी, प्रणाम। हमरो सासू जी हखिन मुखियाइन, चंदन अमित इनको जानते हैं फाइन। देखो इनकर चुनाव चिन्ह टेबुल लंप है, देखो इनका चुनाव चिन्ह टेबुल लंप है। मेरा ससुर जी को दूगो पेट्रोल पंप है। हमरा ससुर जी को दूगो पेट्रोल पंप है। ए जीजा जी के भाई, ई का हाल बना लिए हैं। अजी बोलिए ना कुछ बोलिए, काहे मुंह लटका के बैठे हैं? अरे का कहें साली जी, कुछ कहने लायक रहे तब ना। का हुआ जी बताइए। जीजा जी के भाई मुँह लटकाए हैं, चैन घड़ी जूता अपन कहाँ भुलाए हैं। अजी यहीं पे वो लड़की ले गई है। काहे जीजा जी के भाई मुँह लटकाए हैं, चैन घड़ी जूता अपन कहाँ भुलाए हैं। सुनिए सुनाइए। आई थी जयमाल में उमाल बनी के, आई थी जयमाल में उमाल बनी के, चल गई साली कंगाल करी के। आई थी जयमाल में उमाल बनी के, चल गई साली कंगाल करी के। कैसे अकेले वो बुलाई जी, सेल्फी के लिए प्यार के जादू चलाई जी। हंस रही थी और गुलाब दिखा रही थी जी। हंसी हंसी के मुझको लूटा दे, पर्स के साथ ले गई जूता दे। खुद को गई माला माल करके, खुद को गई माला माल करके। और क्या कहे हम? कार्ड पैन कार्ड सब कुछ लेके चल गई। वोटर कार्डबो था और एगो हमार बचपन के फोटो था। कैसे कर लिए आप विश्वास जी, चंदन यदुवंशी बन गए खास जी। ऐसा आँख मारी कि सीधे आसमान से जमीन पे आ गए। मीठी बोल के बातों में फंसाई थी और साथ में सेल्फी खिंचाई थी। अमित बताइए सब ख्याल करके, अमित बताइए सब ख्याल करके बताइए। आई थी जयमाल में उमाल बनी के, आई थी जयमाल में उमाल बनी के, चल गई साली कंगाल करी के। आई थी जयमाल में उमाल बनी के, चल गई साली कंगाल करी के। ए जी सुना हो जी, अजी नैहर से मैया बुललकई है, तनी लेके चलू न। आए हो तू बार बार नैहरबे जाइल कोई, अभी नहीं है कितना दिन हो रहा, अभी नहीं ओकर बाद तुरंत जेबे करमी। नहीं जी भैया के सदिया न तय हो गेलै हा, लड़किया देखा देखी होबे के है तो नहीं जेबो। अच्छा ऐसन बात है, तब ठीक हो तो सामान उमान पैक कर ले, ठीक ना चलल जीते। अजी हम सब पैक कर ले लिए। अच्छा ठीक हो चल। आए जी तब एकरा से जइबो? नहीं गे एरोप्लेन में बुक कैलिए तोर बापा देलको न, ओकरे जीबे, एकरा जीबो ओकरा जीबो चल। Mixed by Deepak Dilkash. ऊंच खबर हकुपिया ठीक से चला हो जी, चोट बड़ी लगो हक ढेर नहीं उछला हो जी। ए जी ऊंच खबर हक पिया ठीक से चला हो जी, चोट बड़ी लगो हक ढेर नहीं उछला हो जी। गेलै पनौती नियन काहे बोलो हो गेलै ने, हाथे ने उतरे तब चैनवा उतरले चढ़ै भाई। आए जी तई कबाड़वा के बेच काहे न देहक? हां तो तोर बापा हमरा अपाची ने देते। तोरे चलते भे गेल खराब हमर दिनवा, काहे ना गे मांग लेनी बाबू से पलटीना मैं, काहे ना गे मांग लेनी बाबू से पलटीना मैं। ए जी तोरा पास पैसा ना हवा खरीदे के? एक तो 20 किलो झोला बोगे भारी, आज के हम बाद से न ले बौजी में बारी। देखो जी नजर मत लगाओ, खाले पीले घर से ही आई। हम तो फंस गेलिए कर के बियाह जी, फोर व्हीलर वाला दुल्हा हल हमरा चाची। ए तनी उतर उतर तो अभी उतर एकदम। फोर व्हीलर हमरा दिलबैती हल तो हम फोर व्हीलर वाला नहीं हो जीती हल। ए जी धूप हाकई बड़ी जी चलो होई पसीना। काहे ना गे मांग लेनी बाबू से पलटीना मैं, काहे ना गे मांग लेनी बाबू से पलटीना मैं। एक त मोटा गेली चलै नहीं साइकिलवा, थक गेलै देह न मारा पंडिलवा। लागल है पियास देखो मुँह गेल सुख जी, गाड़ी हम कहलियो की कर ले हो भूख जी। पैसवा के देतो तोर बप्पा? देखो जी हमर बप्पा के बीचा में मत लाहू। तब साइकिलवा देलका ऊ तो लइयौ केकरा? अरे बीके अमित बिया होबो है कठिनवा। काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीनामा। काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीनामा। आगे मेहमान आ गेलखिन, मेहमान गे। अरे बाप मेहमान आ गेलखिन गे, मेहमान एलखिन, दीदी भी एले गे। हाँ भाई सब तैयार ही ने हो? हाँ हो तैयार ही है। आई विक्की तो ई पिलसवा काहे ले ले हो? अरे ई पिलसवा से जनरेटर वाला सब तेला निकाल लेबै। अब तोरे सिंटू लाठी ले ले मरकरिया फोड़े के चक्कर में ही की बे। हाँ अमित भैया आई 2-3 मरकरी फोड़ देबै। अच्छा ठीक है सब जल्दी चलता। अरे चल चल। अरे छोड़ दे अरे बंद कर दे बंद। अरे अरे बंद कर दे नहीं बे जो जो ये देखी फोन मो आ गेलो। अरे चुप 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 देख फोन मो आ गेलो रुक। हेलो हेलो। हाँ हेलो। अरे अमितवा बोले थी। हाँ अमितवे बोलो यो की बात हो? अरे तोर लुखा वाला आदत नहीं जैतो। अब की कैलियोगे जे ऐसे बोल रहा ना? अरे जनरेटरवा काहे बंद कैली रे? देखी तो सब लाइटवा मुझा गेलै। की जनरेटर? पगला उगला उगला की हम कहल तो जनरेटर बंद करबो, कम कसम खाइयो हमने जनरेटर बंद कैलियो। हाँ रे तू ही बंद कैलियो, तोरा सिवा और कोनो न बंद कर सका है। आगे तोरा हमरे पर सक जाओ, कुछ भी करो तो हम ही करो। तू ही न कहा हनी कि जनरेटरवा के तरवा काट देबो, एकर मतलब तू ही बंद कैनी। हाँ हे बात मान हम नहीं कैलियो। सुन पूरा दुनिया में हम ही लफंगा ही है की काहे शक करो ही छौरी लंगा ही है की। हाँ रे एकरा में कोई शक हो की? आगे आगे पूरा दुनिया में हम ही लफंगा ही है की काहे शक करो ही छौरी लंगा ही है की। ऐसे काहे करो ही छौड़ा इज्जत के सवाल हो गई रे। की कैलियो? त जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। त जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। आगे बोल रहा ना कि हम नहीं कैलियो। हियौ कोन फरम छौड़ा तोरे कारनामा हो, जल्दी से कर दे चालू होबित हंगामा हो। अरे अरे जल्दी चालू करी मेरे हंगामा होई है। मानो ही तो नाई छौड़ी कैसे बताइयोगे, करो ही शक हमारा पर बोला ही आके देखइयोगे। जय माला के टाइम होबित बवाल हो कई रे। तब हमरा की कोई? त जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। तोर चाल हो गौ रे। तोर चाल हो गौ रे। कलियौ ने बियाहवा त बादला सधाबो हे, बिकी अमित इज्जत पापा के डुबाबो हे। अरे बोली ने रे कौन गलती कलियौ? दे देली धोखा काहे करो हलियौ प्यार गे छौड़ी, सेठ भेलौ शादी जब से कैली निकाल गे छौड़ी। पूछली है बादे में जवन सवाल हो कौ रे। जे होतो अभी होतो। त जनरेटर कैली बंद तोरे चाल हो कौ रे। जनरेटर कैली बंद तोरे चाल हो कौ रे। अच्छा। अच्छा हम ही बंद कर लियो, बोल की बात हो? चालू कर दे ना। अच्छा ठीक हो।